नमस्कार. पोया प्रुडंट खबरो. कर्नाटकात विधानसभेक 70% मतदान. मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणटा परत काँग्रेसीचे सरकार. एक्झिट पोला प्रमाण निकाल वचूंक शकता कोणाच्याय वटेन. कर्नाटक विधानसभेचे मतदान. बसींच्यो बसी भरून गोयचे कन्नडिगा सल्ले भायर. काय एकोडे काय फामिली उरिल्ल्यांची चोम्यांनी कर्नाटकांतल्यान हाडव्हर करपाची व्यवस्था. बीजेपीकडच्यान अमित शहाच्या मिटिंगेची पुराय तयारी. अमित शहाची मित्र पक्षाबरोबरय मिटिंग. मात गोवा फॉरवर्डाक सांजे उसरा मेरेन आमंत्रण ना. गोंयच्यान 70 किलोमीटरावेलो सिंधुदुर्गांतलो चिपी एअरपोर्ट फुडल्या 4 म्हयन्यांत जातलो तयार. दुसरे वटेन मोपा एअरपोर्टाचे काम सामकेच जाम. एक्टिव्हिस्ट क्लॉड आल्वारेसान मायन्स डिपार्टमेंटाक मारले लॉक. चावी दिली पुलिसांक. मायन्स डिपार्टमेंटाचो कारभार अंधाधुंदीचो म्हण क्लॉडाचो आरोप. गोंयाक मुख्यमंत्री नाशिल्ल्यान घटनात्मक पेच प्रसंग. हायकोर्टान सुमोटो घेवची म्हण काँग्रेसीची मागणी. काँग्रेस म्हणटा अमित शहान मुख्यमंत्री दिवचो नाजाल्यार सरकार फाटी घेवचे. आणि जीएसपीएलांत देंपो स्पोर्ट्स क्लबान पॅनजिम फुटबॉलर्सांक टाय ब्रेकराचेर हरयले. देंपोचो जेसन वाज मॅन ऑफ द मॅच. कर्नाटक विधानसभा इलेक्शनात 70% मतदान. कर्नाटकात हे फावट काँग्रेसी मेजॉरिटी सरकार येतले म्हण मुख्यमंत्री सिद्धरामय्याक विश्वास. मतदान चालू आसतनाच बीजेपीचो मुख्यमंत्री उमेदवार येडियुरप्पान ताच्या सोपुतविधीची तारीख जाहीर केल्या. दुसऱ्या वटेन जेडीएसाचो कुमारस्वामी म्हणटा ह्या फावट लोक बदल करतले. आपुणच मुख्यमंत्री जातलो. Poor people are with us of all communities. They're all with us. More percentage of polling is more advantage to Congress party. मुख्यमंत्री पूजा कर रहे हैं तो क्या आपने मैं मंदिर को नहीं जाता. इधर ही है. क्यों मंदिर को जाना? भगवान का आशीर्वाद कभी भी है. अभी भी है. कभी भी है. अभी भी है. अगले मुख्यमंत्री Congress will get the clear majority. There is no doubt on this. There is no confusion on this. We are very, very confident. Congress party will come back to power with clear majority. Congress party will get more than 120 seats. Cast my vote. I am going to get 50,000 margin and entire state is supporting Bharatiya Janata Party. As I told you long back, we are going to win minimum 145 to 150 seats. 15th evening I will go and meet Prime Minister and also Amit Shah, and I will request them to come to swearing-in ceremony on most probably 17th evening or afternoon. We expect this time possibility to form the government. That is our expectation. And anyway, on 15th we will be able to know. 15th is a day which parties will give the clear mandate. See, our expectation is we have done well. कर्नाटक विधानसभेक आज मतदान. सकाळी 7 सावन मतदानाक सुरवात जाल्या. कामाधंद्याक लागून गोंयांत मोठ्या प्रमाणात कन्नडिगा सेटल आसात. हुबळी, धारवाड, बेळगांव, चिक्कोडी, कारवार, दांडेली अशा उत्तर कर्नाटकांतले चड. शुक्रार सावन तांणी तांच्या फॅमिलींनी कर्नाटकाची वाट धरली. मेळ्ळ्या त्या म्हायती प्रमाण तांकां मतदानाक हाडव्हर करपाची व्यवस्था कर्नाटकांतल्यान जाल्ली. शुक्रारा बसींच्यो बसी चोम्यांनी भरून सुटल्यो. कहाँ जा रहे हो? हुबली जा रहे हो. क्यों?
वो कर्नाटक इलेक्शन है ना, बीजेपी कांग्रेस बीजेपी गवर्नमेंट आने को बोलता है हमारा खुद का वो बोले तो वो मादाई नदी है ना, मादाई नदी कर्नाटक में बहुत आदमी पानी के लिए बहुत मुश्किल है, पीने को पानी के बहुत मुश्किल है। मैं कर्नाटक के इलेक्शन खेल जरा अभी मेरा फैमिली हम सब जरा मेरा फैमिली का मेरा औरत का बहन हम सब लोग का कर्नाटक इलेक्शन का जरा गुलबर्गा इलेक्शन आसा हय आसा गव्हर्मेंटान बसी हेल्प जाय आसलेली आमकां कदम बस जाले पण बस फूल भरलेले म्हाका बसूंक जागा मेळूंक ना म्हणून हांव हे बसी रावले आमी गोंयान पयलीं खूब दीस जाले आमी भुरगीं सगळीं हांगा आतां आमी आमची फॅमिली इलेक्शना खातीर म्हाका न्यूज जाल्या म्हणून यो म्हणून सांगलें म्हणून हांव चल्लें हेज्या खातीर बीजेपी सर कितें करून बीजेपी सर कर्नाटक जा रहा है वही वोट डालने के लिए चाहिए ना, तुम लोग को फायदा करने के लिए डालता है कि किसी को भी डालता है। कौन आना चाहिए उधर? हमारा को आना चाहिए, कांग्रेस पक्ष आना चाहिए। हम बीजापुर जा रहे हैं बीजापुर क्यों? वोट डालने को। क्या चाहते हैं तो वो सबका अच्छा करे और सब गांव में बिजली पानी सबका व्यवस्था करे। मोटरसायकल करून आटा मागा पावले गोयचे बस येता सगळे फुल वोट हाकसू ते म्हणटा वोट हाको का पण गाड़ी वाले बंद मार कर्नाटक 100 पे ज्यादा 600 मांग रहा है सब यहाँ से बेलगाम जाने तक, तो क्या करेंगे हम लोग? मरेंगे अब यहाँ पे। आज गोंडा में इतना लोग है बस स्टैंड पे वोटिंग के लिए जा रहा है और एक बस नहीं है और लोग देख रहा है बस का इंतजार कर रहा है। कितना लोग है अभी बस स्टैंड में? बस स्टैंड में नहीं डालना चाहता है जेबी। अब एक बार तो देखा है जेबी, इसका बार कोई भी हमारे को कांग्रेस भी नहीं चाहिए, बीजेपी नहीं चाहिए, जेडीएस भी नहीं चाहिए। ये जेडीएस कौन सा चाहिए? जेडीएस ये भी आके दिखेगा अभी, जेडीएस कौन आके दिखेगा अभी? तुम्हारे को देगा, आगे हमारे को देखेगा। तो हमको लगता नहीं है जरूरी है वोटिंग डालने के लिए। हम लोग वोटिंग के लिए इतना लोग खड़ा है, आज तक गाड़ी नहीं है अभी। ಅಲ್ಲೇ ನೋಡ್ತೀವ್ರಿ ಆದ್ರ ಹೊಟ್ಟೆ ತಿಪ್ಪಲು ಬಂದಿನಿಂದ ಫ್ರೀ ಬಿಡ್ಬೇಕು ಬಸ್ ಅಂದ್ರ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಬಿಟ್ಟಾರನ್ನಂತದ್ದು ಆಸೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಹುಟ್ಟಬೇಕು ಇಲ್ಲಿ ಹೌದಿಲ್ಲ? ಬಡ್ರ ಬಗ್ರ ಎದಕ್ ಬಂದಿವಿ ಇಲ್ಲಿ ದುಡ್ಯಾಕ? ಹೊಟ್ಟೆ ತಿಪ್ಪಲಕ್ ಬಂದಿವಿ ನಾವು, ಹೊಲ ಇರ್ದವ್ರು ಮನಿ ಇರ್ಲವ್ರದವ್ರು ಜಗತ್ತಕ್ಕ ಬಂದದ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡ್ಬೇಕಂದ್ರ ಗೌರ್ಮೆಂಟ್ಲಿದ್ದ ಬರ್ಬೇಕದ ಬಸ್, ಇಲ್ಲ ಅಂದ್ರ ಆಫ್ ಮಾಡಿಬಿಡ್ರಿ ಎಲ್ಲರೂ. घेऊया एक कमर्शियल ब्रेक.